माटी के काया तोर दाई। कंचन बना ले। हाँ, माटी के काया तोर भैया। कुंदन बना ले। अरे रे! माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के काया तोर दाई कुंदन बना ले। हाँ, माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के चोला तोर भैया कुंदन बना ले। माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के काया तोर दाई कुंदन बना ले। हाँ, माटी के काया तोर दीदी कंचन बना ले, माटी के काया तोर बहिनी कुंदन बना ले। सतनाम ला धारण कर ले, सतनाम ला। सतनाम ला धारण कर ले, नहीं ते पछताबे। ई माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के चोला तोर दीदी कुंदन बना ले। माटी के काया तोर बाबू कंचन बना ले, माटी के काया तोर दीदी कुंदन बना ले। ई माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के चोला तोर दादा कुंदन बना ले। साहेबो। सतगुरु। जय सतनाम। साहेबो। सत्य रस्ता म कांटा बिछे हे, देख के पाँव मढ़ाबे, देख के पाँव मढ़ाबे। ए मोह माया के जाल मा दीदी झन फंस जाबे, झन फंस जाबे। हे आदरणीय पूज्य संत समाज, सत्य। जैसे कि बताए हैं, सत्य के रास्ता में कांटा बिछा है, हाँ। तो अपन देख देख के पाँव, हाँ। मढ़ाना है, फूंक फूंक के चलना है। हाँ बा। काबर? काबर? यहाँ चोर, लबारी, हैं? झूठ, पाप, हाँ। अउ अनेक प्रकार के कुसंगति हाँ जी। फंसाए के प्रयास करथे, हाँ बा। जो सत्य के रास्ता में रेंगथे तेला। अच्छा। सही बात में। सही बात है। एला थोड़ा थोड़ा बच के चलना है। चलना है। उहिला कहाथे वो। काय कहाथे? सत्य के रस्ता म कांटा बिछे हे, देख के पाँव मढ़ाबे, देख के पाँव मढ़ाबे। ए मोह माया के जाल मा दाई झन फंस जाबे, झन फंस जाबे। ओ, सत्य के रस्ता म कांटा बिछे हे, देख के पाँव मढ़ाबे, देख के पाँव मढ़ाबे। ए मोह माया के जाल मा दीदी झन फंस जाबे, झन फंस जाबे। सुन ले गुरु के वाणी, सुन ले बाबा के वाणी। सुन ले गुरु के वाणी, सुन ले बाबा के वाणी। सुन ले गुरु के वाणी, सुन ले बाबा के वाणी, मुक्ति पाबे रे। यहाँ। ए माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के चोला तोर दीदी कुंदन बना ले। माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के काया तोर बाबू कुंदन बना ले। ए माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के चोला तोर दादा कुंदन बना ले। सतगुरु। अउ सुनत हस? ये जीवन अनमोल रतन हे, एला पहचान लेव, तेला पहचान लेव। ये जीवन अनमोल रतन हे, एला पहचान ले, एला पहचान ले। ये जीवन अनमोल रतन हे, एला पहचान लेव, तेला पहचान ले। ए सदा रबे खान पान वो मुख मा गुरु नाम ले, मुख मा गुरु नाम ले। हे आदरणीय संत समाज, सत्य। हीरा जवाहरात, जमीन जायदाद, हाँ। बेटी बेटा, अच्छा। मामा फूफू, हाँ गा। ये सब मिल जाही। हाँ जी। जब जीवन रही तब। अच्छा। लेकिन ये जीवन, हाँ। एक बार मिलथे। हाँ गा। ये अनमोल रत्न, अच्छा। सोना चांदी हीरा मोती, अच्छा। आभूषण रत्न, अच्छा। सब ला खरीदे जा सकथे। हाँ जी। लेकिन ये अनमोल, ये तन मिले हे, अच्छा। ये जीवन मिले हे सिर्फ एक बार। हाँ बा। बार बार नहीं मिले। अच्छा। मानुष तन दुर्लभ है। हाँ जी। अउ बहुर न लगे डार। डार। है? हाँ जी। ये दुर्लभ प्राणी हन हमन मानुष सन। हाँ। है? सत्य। अउ जाने सुझ ले। हाँ। अउ बार बार ये मानुष नहीं आवय अवतार। नहीं आवय अवतार। एकर सेती जान ले बुझ ले। हाँ गा। ये मानव तन हा हाँ। नहीं आवय। हाँ। तेला गुटखा, तंबाकू, शराब, अच्छा। हाँ, लेकिन नशा पानी पी के खा के हाँ। एला तबाह मत करव। हाँ जी। कैंसर रोग से बचाव। हाँ गा। ये जीवन ला स्वच्छ रखव। सही बात हे। सही बात हे। ये वीरू ल कहिथंव ना। हाँ। ये नाल वाला ला। अच्छा। मत खा रे गुटखा ला, मत खा कहिके। हाँ। मानबे नहीं। नहीं माने का। है नहीं? सही बात हे। तेकरे सेती कहिथंव वो। काय कहिथस? ये जीवन अनमोल रतन हे, येला पहचान ले ओ तेला पहचान ले। ए सादर के खान पान, मुख म गुरु नाम ले, मुख म गुरु नाम। हाँ, ये जीवन अनमोल रतन हे, तेला पहचान ले, येला पहचान ले। ए सादर के खान पान, मुख म गुरु नाम ले, मुख म गुरु नाम ले। सतनाम के रस्ता भैया, सतनाम के रस्ता संगी। सतनाम के रस्ता दीदी, सतनाम के रस्ता भैया। सतनाम के रस्ता दाई, सतनाम के रस्ता भैया, झन भुलाहू। ए माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के चोला तोर दादा कुंदन बना ले। माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के काया तोर बाबू कुंदन बना ले। हाँ, माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के चोला तोर दाई कुंदन बना ले। सत्य। सतनाम एक अमर ज्योति हे, जीवन मा उतार ले, जीवन मा उतार ले। ए भटकत हव ज्ञान के बिना, सत के दिया बार ले, सत के दिया बार ले। सतनाम हाँ। जो शब्द हे, अच्छा। ये अमर ज्योति के समान हे। हाँ जी। अगर सत के रस्ता में रेंग के हाँ बा। अगर हाँ। जीवन ला सार्थक बनाना हे तो सतनाम ला जाना। हाँ जी। सही बात हे। सही बात हे। ये अमर ज्योति के समान हे। हाँ। अगर सत के रस्ता में चलबे त तब? हाँ, नहीं रेंगबे त हम का करन? हाँ गा। भटकत रहिबे संसार में। हाँ जी। ओहिला कहत हे। काय कहत हे? सतनाम एक अमर ज्योति हे, जीवन मा उतार ले, ओ जीवन मा उतार। ए भटकत हव ज्ञान के बिना, सत के दिया बार ले, ओ सत के दिया बार ले। सतनाम के जीवन कहानी, सत के अमर कहानी। बाबा के गजब कहानी, गुरु के अमर कहानी। बाबा के अटपट बानी, गुरु के अटपट कहानी। बाबा के गजब कहानी, गुरु के अमर कहानी। झन भुलाहू। ए यहाँ, ई माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के चोला तोर दादा कुंदन बना ले। माटी के तोर दाई कंचन बना ले, माटी के काया तोर भैया कुंदन बना ले। हाँ, माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के चोला तोर दीदी कुंदन बना ले। माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के काया तोर भैया। सतनाम के रस्ता संगी, सतनाम के रस्ता भैया। सतनाम के रस्ता दीदी, सतनाम के रस्ता दाई। सतनाम के रस्ता संगी, सतनाम के रस्ता भैया। सतनाम के रस्ता दीदी, सतनाम के रस्ता भैया। झन भुलाहू। यहाँ, ई माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के चोला तोर दीदी। माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के चोला तोर दीदी कंचन बना ले, माटी के चोला तोर दाई कंचन बना ले, माटी के काया तोर भैया कंचन बना ले, माटी के काया तोर दाई कंचन बना ले, माटी के चोला तोर भैया कंचन बना ले, माटी के काया तोर दीदी कंचन बना ले, माटी के काया तोर भैया कंचन बना ले। प्रेम से बोलो गुरु बाबा घासीदास की जय। की जय। तो काय कहत हे? काय कहा थे? सारंगढ़ नरेश का, हाँ, भंडारपुरी में चढ़ाई। अच्छा। एला बतावत हे। हाँ। तो कैसे चढ़ाई होइस हे ते सुनाव। हाँ। जब अंग्रेज भारत में आइन, अउ हिंदू ठाकुर बीच फूट कराइन। कराइन। हिंदू अउ ठाकुर मन के बीच में फूट कराई दी कहत हे। हाँ। कब? त? जब अंग्रेज मन भारत में आइस तब। हाँ। हैं? हाँ का? तब काय कहत हे? काय कहत हे? कछु लालच देकर मिलावय साथा, अउ स्वारथ बस नित मिलावय हाथा। हाथ। धन पैसा के लालच दे के हाँ का? अपन तरफ एक झन राजा ल मिला लेवय हाथ। हाँ। अउ दूसर राजा ऊपर अच्छा। चढ़ाई करय। करत हे। अइसे कहत हे। हाँ जी। काबर? काबर? ओमन ला तो धन हथियाना रहिस हवय, राजपाट लाना रहिस हे। हाँ। ये देश में राज करना रहिस हे। हाँ जी। तेकर सेती अइसे काम करे कहत हे। हाँ गा। अउ आपस में लड़ावय, कटवावय, अउ अपन स्वार्थ सिद्ध करावय। अपन स्वार्थ के कारण, अपन सिद्ध के कारण, हाँ। ये आपस में राजा राजा ला लड़वावय। हाँ जी। तो एक राजा त हारबे करही। हाँ गा। अब एक ला जितवावय। हाँ। है नहीं? सही बात है। तो फिर अपन सिद्ध करावय, मतलब अपन स्वार्थ के। यही विधि गोरा करे कुचाला, अउ सारंगढ़ गिस नी कही हाला। हाला। अउ सारंगढ़ निप यही हाला। हाँ। वो सारंगढ़ के नरेश ले उही हाल करे रिहिस हवय। हाँ। निप को अपने जाल फंसावा, अउ करके भंडार में धावा। आवा। सारंगढ़ के नरेश ला हाँ। वो फंसा के फेर हाँ। भंडारपुरी में चढ़ाई करवावत हे। हाँ जी। अउ फौज रहे भंडार में आवा। अंग्रेज कर रहे सहाई, सेना साथ विपत कराई। हाँ। अउ फौज दे भंडार में आवा, अउ पुरी में नहा कर हार मचावा। चावा। ये भंडारपुरी में आके हाँ। मर हाँ आतंक मचावत हे। अच्छा। अउ जब जानत मेघनी दास बड़ा बीरा, अउ लोगन जानत तेही को तीरा। हीरा। अउ लोग ओकर चर्चा ला बघवा ल एके झन भगा दे रिहिस हवय। हाँ। तेला बड़े बीर मेघनी दास के जानत रिहिस भंडारपुरी के। हाँ। त वो मन ला आधा ताकत तो रहे रहय। अच्छा। काहे के, काबर? काबर? कोई सेना आवय त है, कहीं आवय। हाँ। लेकिन हमर पास मेघनी दास हे त ओला 10 हाथी पर ला है। हाँ। कोन ला? कोन ला? वो लोहार गौंटिया रहय नहीं तेला। अच्छा। काबर? काबर? वो जमींदार हे उहाँ के। हाँ जी। भंडारपुरी के। हाँ गा। त वो 10 हाथी के ताकत रहय, काबर के ओकर पास अंग रक्षक के समान हाँ। वो मेघनी दास रहय कहत हे। हाँ जी। अउ मेघनी दास तही समझावन लागे, हाँ। अउ तुम सब काहे जात हो भागे। हाँ। अउ ओकर डर में हाँ। अंग्रेज अउ वो न सारंगढ़ नरेश के डर में सब कोई गांव ला हाँ। छोड़ के भागत रहिस, पलायन करत रहिस हवय। भागत दूसर जगह जाके बसबो कहिके तेला हाँ। मेघनी दास समझावत हे, ठहरा, ठहरा, हाँ। जाए के कोई बात नहीं है। हाँ। अपन कान ला टमड़ के देखा, हाँ जी। कान हवय कि नहीं है तेला? हाँ गा। है? सही बात अउ तुमन कौआ लेके कान कान के भागत हव। भागत अरे ओला तो आवन तो दे भाई। हाँ। कइसना वीर हे, कतका कन फौज धर के आए हे तेला। हाँ। अइसे कहिके कहत हे। कहत हे। अउ दोहा काय कहत हे? काय कहत हे गा? मर्द कहो यह जंग में या चूड़ी पहनो जाए। अच्छा। आ मूछ मुड़ाए कर घर बैठो, हाँ। या जंगल लड़को भाई। भाई। जंग लड़को भाई। हाँ। अगर तोला इतना कन डर हवय जी के, अच्छा। तो मरद काबर कहाथस? काबर कहाथस? जाके तैं चूड़ी पहर ले, हाँ जी। अउ बर्तन मांज ले। हाँ। हैं? हाँ। दूसर के जा घर में उसने पोछा झाड़ू करबे, अगर मर्द नहीं हस त कहाथस। त? अउ मूछ मुड़ा ले अउ घर में बैठ। हाँ जी। अब छत्री के जनम धरे हस। हाँ। हैं? हाँ जी। तो कहिथे ना, छत्री के जनम धरबे त रन में जा। हाँ। हैं? हाँ। काबर रन में कि उही ले कहे हमार पुरखा मन कहे हवय। हाँ। बकरी बन के 100 दिन जीने से अच्छा है, अच्छा। मैं शेर बनकर एक दिन मरना पसंद करूंगा। हाँ बा। सही बात है। सही बात है। तो हम छत्री के जनम धर के हाँ। या रण में लड़के मरबो, हाँ। शहीद कहाबो। हाँ जी। यही हमर वानी हवय। वानी हे। अइसे कहिके सब झन ला धीरज धरावत हे। धीरज धरावत हे। तो कविता काय कहत हे? काय कहत हे गा? सुनो सुनो संगी साथी, धर लो हथियार और लाठी। लाठी। बैरी ला भगाबो चलो जुर मिल के, जागो जागो मोर वीर दुश्मन आए हे तीर। हाँ। अब जाग जाओ। अच्छा। तब उही ला कहत हे। काय कहत हे? जागा रे भाई जागव गा। जागव जागव जी। ए मानव समाज ले। सपना पूरा करना हे हमर गुरु बालक दास के। सपना पूरा करना हे हमर बालक दास के। हे, जागा रे भाई जागव गा, जागव और जगावव जी। जागव भैया जागव गा, जागव और जगावव जी। ये मानव समाज ले। सपना पूरा करना हे राजा गुरु बालक दास के। सपना पूरा करना हे गुरु बाबा घासीदास के। सुनता के डोरी मा बंध जबो जी कस के। जुर मिल रहिबो भैया झन बचाव जी बट के। सुनता के डोरी मा बंध रहिबो जी कस के। खंड खंड मा झन बटव गा रहा जुर मिल के। खंड खंड मा झन बटव गा रहा जुर मिल। ए, खंड खंड मा झन बटव जी रहा जुर मिल के। रहा जुर मिल के दाई, रहा जुर मिल के। ए, रहा जुर मिल के दादा, रहा जुर मिल के। रहा जुर मिल के भाई, रहा जुर मिल के। रहा जुर मिल के दादा, रहा जुर मिल के। आज ये अभियान चलत हे, आज ये अभियान चलत हे, इज्जत अउ सम्मान के। सपना पूरा करना हे राजा गुरु बालक दास के। अरे रे रे रे। सपना पूरा करना हे गुरु बाबा घासीदास के। ये ले। नवा निर्मित निरंतर आगे बढ़ना हे, समता के पाठ ला सब झन ला पढ़ना हे। नवा निर्मित निरंतर आगे बढ़ना हे। समता के पाठ ला सब झन ला पढ़ना हे। अब हमला नहीं रुकना है, किसी के आगे नहीं झुकना है। अब हमला नहीं रुकना है, किसी के आगे नहीं झुकना है। चलना है सीना तान के। सपना पूरा करना हे राजा गुरु बालक दास के। जय हो, जय हो। सपना पूरा करना हे गुरु अमरदास के। जागा रे भाई जागव गा, जागव और जगावव जी। जागा रे भाई जागव जी, जागव जगावव गा। उठा रे भाई उठव गा, उठव और उठावव जी। उठव भाई उठव जी, उठव उठावव गा। हे गुरु अमरदास के। सपना पूरा करना हे गुरु राजा बालक दास के। जय हो, जय हो। सपना पूरा करना हे गुरु अमरदास के। सपना पूरा करना हे राजा गुरु बालक दास के। सपना पूरा करना हे गुरु बाबा घासीदास के। सपना पूरा करना हे राजा गुरु बालक दास के। प्रेम से बोलो गुरु बाबा घासीदास दास की जय। अइसे बाबा मेघनीदास रहय तौन, हाँ, समाज ला समझावत हवय। समझावत हे। काबर? काबर? लड़के मर जाना कबूल है, लेकिन झुकना पसंद नहीं है। हाँ।